सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन महाबाहु ब्रह्मपुत्र के लोकार्पण। एकर लोकार्पण होवे से 420 किलोमीटर के दूरी 12 किलोमीटर में सिमट के रह गेल। किसान संगठन जहां तहां कल रेल के चक्का जाम कैलन। बिहार में पप्पू यादव के पार्टी जप्पा जहां तहां रेल रोकल। आज से शुरू होए बिहार विधानमंडल के बजट सत्र हंगामेदार होवे के उम्मीद है। 17 फरवरी के पटना हाई कोर्ट के नया भवन के उद्घाटन मुख्य न्यायाधीश एस ए बोबडे करतन। बिहार के हाई स्कूल में 1172 गो क्लर्क और 1129 गो आदेशपाल के नियोजन जल्दीए करल जाए। देश देशांतर मगहिया दलान आयोजित कैलक ऑनलाइन 20वां कवि सम्मेलन, जकर अध्यक्षता जयप्रकाश सिंह और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। लोजपा के 208 गो नेता जदयू में शामिल हो गेलन। एकरा में 5 गो लोजपा के पूर्व महासचिव भी शामिल हथन। उन्हें लोजपा कहलका है कि ई सब नेता के पहला ही पार्टी से निकाल देवल गेल हल। महाराष्ट्र के अमरावती में कोरोना के चलते फिर से लॉकडाउन लगा देवल गया। उन्हें यवतमाल में भी पाबंदी बढ़ा दिल गए है। मेट्रोमैन के नाम से विख्यात श्रीधरन केरल चुनाव से पहले भारतीय जनता पार्टी में हो सका था शामिल। बिहार में शिक्षा विभाग लेलक है निर्णय कि 8वां तक के लइकन बिना परीक्षा देले अगला क्लास में चल जातन। बाकी अगला क्लास में प्रवेश तब मान्य होए जब वो 3 महीना वर्तमान कोर्स पूरा करतन। दुनिया के 130 गो ऐसन देश है जेकरा भीर अभियो कोरोना वैक्सीन के सिंगल डोज तक उपलब्ध न है। नेपाल चीनी वैक्सीन के आपात इस्तेमाल के मंजूरी दिलक है। ऑस्ट्रेलिया में लोग फेसबुक पर अब समाचार न देख पौतन। श्रीलंकाई संसद इमरान खान के संबोधन रद्द कर दिलक। पहिल भारतीय महिला रश्मि ऑक्सफोर्ड छात्र संघ के अध्यक्ष पद से इस्तीफा दे दिलका। बोधगया +2 प्रोजेक्ट कन्या स्कूल से मैट्रिक परीक्षा दे के लौटी दूगो अपन भाई सड़क हादसा के शिकार हो गलन। दोनों भाई के मौत हो गलक। गया परैया रोड स्थित एफसीआई गोदाम भी रेलवे फाटक अचानक से टूट गेल, जकरा चलते अफरा तफरी मच गेलक। बोधगया में नकली गुटखा फैक्ट्री जहान बिघा मोड़ पर बनल मिनी प्लांट में चल रहा है। साथे साथे वहां जब पुलिस छापामारी कैल तो 54 कार्टून दारू भी बरामद कैल गए। बारहचट्टी के भलुआ पंचायत अंतर्गत डांग और खैरा जंगल के साथे साथे बांके बाजार के अरवार जंगल में लगल अफीम के फसल पुलिस नष्ट करलक। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल लेल सबसे महंगा विकलन दक्षिण अफ्रीका के ऑलराउंडर क्रिस मैरिस। मैरिस के 16.25 करोड़ में राजस्थान रॉयल्स खरीदल। ऑस्ट्रेलियाई ओपन के फाइनल में पहुंचलन जोकोविच और उन्हें नोओमी ओसाका। टोक्यो ओलंपिक आयोजन समिति के अध्यक्ष पद संभालन हाशी मोती। वजीरगंज में खेलल गेल जनतांत्रिक फुटबॉल टूर्नामेंट जकर फाइनल एफएम 12 चाकन के 4-3 से हरा के जीतल। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी घुड़मुड़ जाइत है, ठंड बढ़ सका है। बाकी दिन में सूरज के चलते गर्मी भी बढ़ल है। तैयो ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।